अपने तो राजा लगा, मतलब स्वर्ग लोक कर बात, उस भगवान कर बात, इस धरती कर भगवान पहान लगे। धर्म कर गुरु भी पहान और इस धरती कर भी भगवान। समस्त प्राणी के खाना पीना, दान पानी, दाना पानी। सुख शांति समृद्धि, है ना, बरखा पानी सब कुछ। हमरे नया नया जगह है, चलो तुम लोग के बताते। हमरे मने सही में सरना में आए के माथा इसलिए टेकली कि हमरे के धर्मकोट नहीं रहे। हमरे धर्मकोट कर लड़ाई लड़न देख के हमरे माथा टेक एकदम शुरू से ही, एकदम शुरू से ही बड़ी भावना से पूजा पाठ करे लगली। आपने मैंने देखा था, है ना? अपने तो राजा लगा, मतलब स्वर्ग लोक कर बाद, उस भगवान कर बाद, इस धरती कर भगवान पहान लगे। धर्म कर गुरु भी पहान और इस धरती कर भी भगवान। तो हमरे मने तोहरे के भगवान में के चल और अपने हमरे कर बीच में एखन भगवान के रूप में है, भगवान के रूप में है। से ले हमरे मने तोर अगुवाई में ये झंडा स्थापना होते है ना, झंडा स्थापना होते, ओकर बाद में पूजा पाठ भी होते। अब आपने जेके गोहरावा हमें नहीं जाने, है ना? लेकिन हमरे मने जैसे सरना, सरना के तो तोहरे ना पता ला बाबा, हमरे तो नहीं बना ली, हमरे बना ली का? ये तो पुरखा आदिकाल से चलते आवत है। जब से ये ब्रह्मांड बनले, जब से ये दुनिया बनले, जब से धरती पृथ्वी बनले, तब से ये दुनिया मतलब सरना है कि कोई आदमी बना ला? माने जितना गांव जावा, सब जगह ये सरना है। तो ये सरना माए कर इच्छा है, सरना माए आदमी मने बहन मन के, भाई मन के दरस दरस के इस तरह से अपन रास्ता में, अपन चरण में लाने लगे है, जेके हमें भगवान कहिला। छोटा सा बात कहते, जैसे भगवान भगवान कहले बहुत उकर अथी आधार के नींद में ले होंगे। थे बताबा हो। पहान बाबा, तो हियाँ पहले से पूजा करत रहिन कि नहीं? हम पौर से ये सोच करे थी। ऐसो से करत हैं तो पहले दूरा है दूसरा। तो एखन तोर नाम का होलक? तो अपन नाम के बताओ। हमरा तेतरा पहल। तेतरा पहान, गांव? भगिया। भगिया, प्रखंड? मालूमात। बालूमात, ठीक है। लातेहार। लातेहार, ठीक है। तब चला एगो भजन करके फिर ओकर बाद में हमनी झंडा गड़ी कर परिक्रम शुरू करबै कार्यक्रम के।